ईअं पंहिंजी ज़ाल मुड़ुस हथनि सां कुई विधी हिक चुगल खोर जे करे। हीअ कहाणीअ खे तव्हां गौर सां ॿुधिजो। कंहिं ज़माने में ग़ुलाम खपंदा हुया। ग़ुलाम ख़रीद करणु हिकिड़ो हमरा वियो बाज़ार में, त ग़ुलाम जो बार बार हिकिड़ो वाक़ियो ॾेई रहियो त बा ग़ुलाम 500 में को वठंदो, ग़ुलाम 500 में को वठंदो। सो हीअ हलंदो हलंदो वञी उन ग़ुलाम जे आम्हूं साम्हूं आयो त पुछा की ग़ुलाम घणे ॾींदे? चई 500। चई त ॿिए हंधि 10,000 5,000 ग़ुलाम हले तो पियो, तूं 500 में ॾिए थो। ग़ुलाम भला टोटली त न आहे, कमकार न आहे कंदो छा? चई कमकार बि कंदो आहे। चई पोइ बीमार हूंदो? चई न न बीमार बि न आहे। चई त पोइ भला हिन में कहिड़ी खूबी आहे जो तूं 500 में ॾिए थो, जीअं जेके 5,000 10,000 हले थो? चई त हिन में हिकिड़ी ख़राबी आहे, सो हीउ चुगल खोरी कंदो आहे। हिन जो चुगल खोरी कंदो आहे? चई हा। हिन सोचियो त मूं वटि न भाउ आहे वेझो, न पीउ आहे, न दोस्त, अहिड़ा कुझु बि न आहे, न घर वारी ऐं मां आहियूं। असांजी चुगली कंदो त कहिड़ी कंदो? हिन 500 में चयो इहो ग़ुलाम मूंखे ॾे। हिन देरी न कयो, 500 में ग़ुलाम उहो ख़रीद करे ऐं पंहिंजे घर आयो। सिधो सो वञी घर वारी हथ ते पुॻो, हिन खे ग़ुलाम खे कमु ॾसी त भाई कुझु वणनि जा ॿूटा अथई, हिननि खे पाणी ॾियणो अथई, शिमकार ॾियणो अथई, घर खे ॿुहारी वग़ैरह जेको कमु आहे घर जो तुड़खे कहिड़ो आहे। सो सॼो कमु हिन खे सम्झायूं, हीअ वरी कमकार हले वियो। सो 2-3 ॾींहं गुज़रिया त हिन खे चुगल खोरीअ खां सवाइ सुकून न पियो अचे। वञी हिन जी घर वारीअ ॾे वियो, हुन हमराज ॾे। चई त तुंहिंजो मुड़ुसु कंहिं औरत सां खरियल आहे। चई ईअं कीअं हूंदो, मूंसां हेॾो प्यार थो करे? चई न न हिकिड़ी औरत सां खरियल आहे, तारीख़ शाम शाम जो उन औरत ॾे वेंदो आहे, सो ईअं खरियल आहे। चई त पोइ हाणे कीअं थिए? चई त हाणे मुंहिंजी हिकिड़ी सलाह वठि, तूं 2-3 रुपया ॾे की मां मुला खे ॾिसां, उन को फीणो धाॻो का दुआ वठी अचां, पोइ तूं उहा विझंदे त पोइ तोखां परे वेंदो ई कोन। शाम शाम जो बि तो ॾे मोटी ईंदो घर ॾे, हुन रन ॾे ॾिसंदो ई कोन। हिन खे त हिन चुगल खोर ते हुन कुराड़ी आहे माईअ उन यकीन करे हिन खे पैसा 2-3 रुपया ॾिना। सो हे त काशे वटि ख़रीद बरीद करणु कोन वियो। 2-3 ॾींहं गुज़रिया था। अची माईअ पुछा की ॾे हवाल दुआ आंदई? चई त इहो मुला थो चवे। चई माण्हुनि जी नाले दुआ थो वठे, उन जी ॾाढ़ीअ जा मूंखे वार खपनि 2-3। सो उन हिसाब सां मां दुआ लिखी ॾींदोमांइ, पोइ उन ते असर बि कंदी। हिन वञी चए थो ईअं त ॾाढ़ी जो हाणे तुंहिंजो मुड़ुसु आहे, तूं हीअं कमु कर, कैंची खई वञ, हुनजी ॾाढ़ी मां 2-3 भुज मूंखे कटे ॾे, सो मां दुआ लिखाए अचां, पोइ त को मसइलो ई न आहे। हाणे कैंची हुजे या छुरी हुजे, जेकी शइ बि हुजे, हुनजी ॾाढ़ीअ में 2-3 भुज, तूं त राति जो निंड थो करे, तूं त कटे वेंदीअ न, तूं ज़ाल आहियसि न। हिन सां हिन चुगल खोर जी ॻाल्हि यकीन कयो। चई सही आहे, मां राति सुम्हे त मां इन जा वार कटे तोखे ॾियां थी। साईं हाणे हे ज़ाल खे हिन खे चई हिन खे हलियो आयो त वरी हुन अचे पियोसि उनजो मुड़ुसु, त पंहिंजो ग़ुलाम हो त वञी चई त तुंहिंजी घर वारी जेको आशिक़ु आहे कंहिंसां खरियल आहे, सो हुन राति प्लान बणायो आहे त तोखे घर वारी पंहिंजी मारींदी। हिन जो न भाई ज़ाल मुंहिंजी मोहबत आहे, कोई आशिक़ु बाशिक़ु कोन त कीअं मूंखे मारींदी? चई मूंखे ख़बर आहे न त मां तुंहिंजो नौकर आहियां, तूं मूं ते यकीन न कंदी। हाणे तूं हीअं कजांइ, मुंहिंजो चवणु वठि, राति जो तूं निंड कजांइ, पर निंड न कजांइ, तूं मिड़ई मिखुर कजांइ। सो तोखे पाणे जा कैंची खणी मारींदई, जा वरी छुरी खणी तुंहिंजे निड़ीअ जी रॻूं थोड़ी बि छिनंदी, तूं मरी वेंदी, या प्लान अथनि वॾो। हिन ग़ुलाम जी ॻाल्हि ते यकीन करे राति जो नॉर्मल मिड़ई अखियूं ॿूटे नाटक करे सुम्ही पियो। त ॾिठई त भला घर वारी ॾिठो त भला मुंहिंजो मुड़ुसु निंड पियो आहे, भर में कैंची पई हुअसि, खणी कैंची ॾाढ़ी जे मथां सिधी कयईं त मुड़ुस खे जाग थी पई, खणी हथ में वरितईंसि। अहिड़ी तेड़ी तूं वरी मूंखे मारे पई की यार जे करे? देरी न की उन महिल उन कैंची तां हेठों ज़ाल जे करे ज़ाल कुई विधी, हुन मारे विधी। सही मारे जो विधी त हाणे ज़ाल मरी वई, उन जा सुबुह ते माइट पुॻा त हाणे जॾहिं ॿिए कंहिंजी मरंदी धीउ मरी वई त पोइ त उन जा मिट पुॻा, वरी हुनजा ई मिट पुॻा, अॼु पाण में ताईं क़ौमी तकरार थी थियो। अचे डूबड़ो अचे झेड़ो पइजी वियो अथई, कुझु होॾो मुड़ुसु मुआ, कुझु होॾो मुड़ुसु मुआ, हिकु चुगल खोर जे करे। कुझु जेल में बंदि थी विया, कुझु कीअं हुनजी माई मरी वई। न हुन सोचियो त हे चुगल खोर आहे, चुगली थो करे, न माईअ सोचियो त को मुंहिंजो मुड़ुसु मूंसां हेॾी मोहबत थो करे, ईअं कंदो। सो इन चकर में त चुगल खोर अहिड़ा पिया हुआ, जेको हुन पंहिंजी ज़ाल कुई छॾी न सोचियो, न ई ज़ाल बि मुड़ुस जी ॾाढ़ीअ ऐं भुज जा वग़ैरह न खरियल आहे, उहो बि न सोचे। त हीअ स्टोरी पसंदि अचे त असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन खे लाज़मी हणंदा, जीअं नेक्स्ट वीडियो तव्हां वटि जल्दी में पुॼे।